बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद करना जिथे भी होगे बिल्कुल ठीक ठाक होगे और अपनी अपनी ज़िंदगी में अपने अपने अंदाज ने इंजॉय कर रहे होगे। मन कहते हैं मोहम्मद शहबाज साहिर, तुसी वेख रहे हो साहिर कुमार टीवी। जी दोस्तों, मैं इस टाइम जनाब आज़ाद कश्मीर मीरपुर शहर दे विच मौजूद हाँ। उहदे नाल मंगला डैम उहदे विच गंदम की कटाई कर रहे हैं। माशाल्लाह शाम का मंजर है, बड़ा खूबसूरत माहौल है जनाब। तुहानूं गंदम का व्यू करने, पिछे दोस्त कटाई कर रहे हैं और नाल नाल मंगला डैम दे भी थोड़ा जहा व्यू करवाने हैं। बड़ा ज़बरदस्त शाम का मंजर है जनाब और बड़ा खूबसूरत मौसम है और बड़ी खूबसूरत शाम है जनाब। आस पास तो मंगला डैम का व्यू माशाल्लाह जी है। दोस्त देखो जी गंदम की कटाई कर रहे हैं। हुण शाम हो गई है, थक चुके ने। यह जनाब जी मंगला डैम की गंदम है जी, पतली पतली तुसीं वेख रहे हो बिल्कुल। और बड़ा खूबसूरत मंजर है जनाब इस टाइम माशाल्लाह। है चारों तरफ जनाब मंगला डैम का तुसीं व्यू करो। नाल जनाब बड़ा खूबसूरत जंगल है जनाब, पहाड़ है। और यह जनाब जी एक डेरा है बकरवालों का, जिथे भेडा बकरियां जनाब शाम ने इत्थे आके बहंदे ने, चराण गए ने। और सामने जनाब बड़ा खूबसूरत जंगल ते पहाड़ ने जनाब। और शाम का मंजर तुम दस रहे हैं इस टाइम माशाल्लाह बड़ा खूबसूरत। ए वेखो जी जनाब मंगला डैम में गंदम बिल्कुल जी पक चुकी है और ए शाम हो चुकी है माशाल्लाह। सूरज अपनी मंजिल की तरफ रवां दवा है। सामने कुछ ही देर तो बाद जनाब पहाड़ों की ओड़े च आ जाएगा। ए सामने मंगला डैम का पानी भी नज़र आ रहा है, थोड़ा जूम करना तुम। ए जनाब पानी आस्ता आस्ता हूँ मंगला डैम का पानी जोड़ा वो तुहानूं आ रहा है जनाब। पहले बिल्कुल डेड लैवल तक ख़त्म हो गया सी, बिल्कुल ख़त्म हो गया। हुण माशाल्लाह जी पानी आस्ता आस्ता मंगला डैम ते बिल्कुल ऊपर आ रहा है जनाब। लेकिन लोग बड़ी तेज़ी च हुण गंदम की कटाई कर रहे हैं ताकि पानी ज़्यादा चढ़न तो पहले पहले जनाब गंदम की कटाई हो जाए। माशाल्लाह बड़ा खूबसूरत मंजर है जनाब शाम का, तुसीं वेख सकते हो। सामने ये बकरवालों का जिस तरीके से डेरा विखाया है, उन्होंने एक कैंप लाया हुआ है। कैंप के नाल है जिथे लकड़ां जियां इकट्ठियां हुई ने। इत्थे जनाब जड़ियाँ भेडा बकरियां सूईयां ने, उन्होंने बच्चे बुच्चे ने जनाब। बड़ा प्यारा और खूबसूरत मंजर है सामने जनाब अरफान जफर का वर्ड हाउस, जिन्हें तो नज़ारा इंशाल्लाह अगले नैक्सट व्लॉग में दसांगे और मज़ीद तो मंगला डैम का व्यू करवाने। माशाल्लाह बड़ा ही खूबसूरत मंजर है जनाब, बड़ा ही प्यारा इस व्यू आ रहा है। और दोस्त जनाब जी थकावट का शिकार हो गए ने। शाम का मंजर है, कुछ दोस्त कटाई कर रहे हैं, कुछ अपनी अपनी वीडियो दे विच शूट करने लगे हुए हैं। बड़ा प्यारा माहौल मंगला डैम का जनाब। इस साइड तो जनाब मीरपुर शहर है जोड़ा इस टाइम पहाड़ों के उल्ले है। असीं बिल्कुल मंगला डैम के अंदर जनाब गंदम की कटाई कर रहे हैं। जी दोस्त कटाई कर रहे हैं, उन्होंने गपशप लाने हैं। की हाल है जनाब? अल्हम्दुलिल्लाह जी। कित्थों आए हो? ਅਸੀਂ ਜੀ ਬੂਰਾ ਵਿਆੜੀ ਤੋਂ ਆਏ आया तो मैं भी थोड़े नाल ही हाँ, अच्छा लेकिन अपने व्यूवर्स ਨੂੰ ਦੱਸਣਾ ਹੈ ਕਿ ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੋਂ ਆਏ ਜੇ। ਅਸੀਂ ਜਨਾਬ ਬੂਰਾ ਵਿਆੜੀ ਤੋਂ ਆਏ ਹਾਂ ਤੇ ਇੱਥੇ ਆਏ ਹਾਂ थोड़ा ऊंचा बोलो ऊंचा। ਇੱਥੇ ਜਨਾਬ ਖਾੜਾ ਚ ਆਏ ਹਾਂ हाँ ਜਨਾਬ ਕਣਕ ਦੀ ਕਪਾਈ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਏ ਹਾਂ ਜਨਾਬ। माशाल्लाह खोल के बोलो, कोई टेंशन नहीं, कैमरा तो नहीं खांदा। ते ये गंदम पंजाब विच भी तो है, इत्थे जरूरी वड़नी हुंदी। ਇੱਥੇ ਬਸ ਵੈਸੇ ਆ ਜਾਂਦੇ ਚਲੋ ਟੁਰ ਫਿਰ ਸੈਰੋ ਤਫਰੀਹ ਵੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਨਾਲ ਕਣਕ ਵੀ ਵੱਢ ਕੇ ਜਾਂਦੇ। इत्थे रेट शेट वगैरह ठीक है ना इस वजह ਰੇਟ ਵਗੈਰਾ ਵੀ ਚੰਗਾ ਲੱਭ ਜਾਂਦਾ, ਚੋਣ ਬਣ ਜਾਂਦੇ ਨੇ ਪੈਸੇ। अच्छा ਹਾਂਜੀ तो गंदम में सारी मंगला डैम ऐसे तरीके ये पतली पतली ਤਰੀਕੇ ਬਾ ਪਤਲੀ ਪਤਲੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਬਾਈ, ਕਿਤੇ ਕਿਤੇ ਕੋਈ ਗਾਟੀ ਹੁੰਦੀ, ਕੋਈ ਕੋਈ ਕਿਆਰਾ ਨਹੀਂ ਤੇ ਜ਼ਿਆਦਾ ਐ ਪੱਥਰਾਂ 'ਚ ਪਤਲੀ ਕਣਕ ਵੀ ਹੁੰਦੀ, ਐਡੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਖਾਸ। उत्थे दी निस्बत इत्थे गर्मी भी घट, ਨਿਸਬਤ ਇੱਥੇ ਗਰਮੀ ਘੱਟ ਹੈ, इस वजह तो यानी कि इत्थे ਇਸ वड़दे। ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਇੱਥੇ ਆ ਜਾਂਦੇ। चलो माशाल्लाह जी दोस्त ने गपशप लाई है जी। ए वेख लो गंदम के नज़ारे पतली पतली। इधर भी एक जनाब बीमार मुर्गा लगा हुआ है हो गया है ये हुण बुढ़ा हो गया, अगली जवानी नहीं रही थी। लेकिन माशाल्लाह कणक अजे भी जनाब जवाना नाल वध वाड़ रहे हैं। वेख अजे भी वो पिछे फेर रहे हैं सारे, ये सारा जनाब अगे अगे वाड़ रहे हैं। लेकिन है बीमार ही है, जिवें बलैलर नहीं रेड़ रेड़ के जनाब टुरदा तो कोई रेड़िया नहीं जाता। लेकिन ये छाया पे माशाल्लाह माशाल्लाह जी। इस टाइम मंगला डैम में जनाब सूरज गरूब होने तुहानूं विखा रहे हैं। बिल्कुल जी शाम हो गई है, सूरज बिल्कुल पहाड़ों के उल्ले जनाब होने वाला है। बड़ा ही खूबसूरत जनाब मंजर है इस टाइम मंगला डैम के अंदर। और सूरज अपनी मंजिल की तरफ रवां दवा है। इस टाइम जनाब मंगला डैम में पानी की वजह से धुंध नज़र आ रही है, लेकिन व्यू बड़ा खूबसूरत है। इंशाल्लाह किस दिन का या सुबह का तुहानूं व्यू करवावांगे। और मज़ीद मंगला डैम के अंदर जो खूबसूरती है
ਉਹ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਨੈਕਸਟ ਵਲੋਗ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਜਨਾਬ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਰਹੇਗੀ। ਪਿਆਰੇ ਵੀਵਰਸ, ਇਹ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਵਲੋਗ ਸੀ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਦੱਸਿਆ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਪਹੁੰਚੇ ਹਾਂ ਸਵੇਰ ਹੀ, ਸੈਕਿੰਡ ਟਾਈਮ ਅਸੀਂ ਜਨਾਬ ਗੰਦਮ ਦੀ ਕਟਾਈ ਕੀਤੀ ਤੇ ਹੁਣ ਜਨਾਬ ਸ਼ਾਮ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਵਲੋਗ ਬਣਾ ਕੇ ਦੱਸਦਾ। ਕਾਫੀ ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਸਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਅਪਲੋਡ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਿਆ ਕਿਉਂਕਿ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ। ਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਹੁਣ ਮਜ਼ੀਦ ਜਿਹੜਾ ਨਾ ਮੰਗਲਾ ਡੈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਜਿਹੜੀ ਗੰਦਮ ਦੀ ਕਟਾਈ ਕਰਾਂਗੇ ਉਹਦੇ ਵਿਊਜ਼, ਉਹਦੀ ਵੀਡੀਓ ਵਗੈਰਾ ਆਉਂਦੀ ਰਹਿਣਗੇ ਆਸ-ਪਾਸ। ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਇੱਥੋਂ ਦਾ ਆਜ਼ਾਦ ਕਸ਼ਮੀਰ ਦਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਯੂਟਿਊਬਰ ਇਰਫਾਨ ਜ਼ਫਰ, ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਵੀ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਨੂੰ ਵੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਣਗੀਆਂ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਵੁੱਡ ਹਾਊਸ ਬਣਾਇਆ ਲੱਕੜੀ ਦਾ ਘਰ, ਉਹਦਾ ਵੀ ਵਿਊ ਕਰਵਾਵਾਂਗੇ। ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੀ ਗਾਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਬਣਾਈ ਸੀ ਮੰਗਲਾ ਡੈਮ ਦੇ ਅੰਦਰ, ਡੁੱਬ ਗਈ ਸੀ, ਉਹ ਨਿਕਲ ਆਈ ਹੈ, ਉਹਦਾ ਵੀ ਵਿਊ ਕਰਵਾਵਾਂਗੇ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜਿਹੜਾ ਸਾਨੂੰ ਇੱਥੋਂ ਵਿਊ ਮਿਲਾ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਊ ਕਰਵਾਉਂਦੇ ਰਹਾਂਗੇ। ਤੇ ਇਸ ਟਾਈਮ ਜਨਾਬ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਮੰਗਲਾ ਡੈਮ ਦੇ ਅੰਦਰ ਸੂਰਜ ਗਰੂਬ ਹੋ ਗਿਆ, ਸ਼ਾਮ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਜ਼ਿੰਦਗੀ ਉਮੀਦ ਕਰਨਾ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਦਾ ਵਲੋਗ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਆਇਆ ਹੋਵੇਗਾ। ਮੇਰਾ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਵਲੋਗ, ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਨੈਕਸਟ ਵਲੋਗ ਬੜੇ ਜ਼ਬਰਦਸਤ ਆਉਣਗੇ। ਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨੇ ਵਫਾ ਕੀਤੀ ਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ ਫਿਰ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋਸੀ। ਮਨੋ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ, ਅੱਲਾ।